का आप भी अपन जीवन में सफल अउ सक्सेसफुल बनना चाहत हव? त ये वीडियो आपके लिए हे। ये लिमिटलेस किताब में आपके सोचे के शक्ति, आपके उद्देश्य अउ एक काम पर ध्यान लगाए के बारे में बताए गे हे। ये बुक समरी आपके आत्मविश्वास ला बढ़ाए में आपके मदद करही। अगर आप कुछ नया सीखना चाहत हव, त ये किताब के जरिए आप जल्दी सीख के तकनीक जान पाहू। ये किताब बुक समरी से जाने ला मिलही कि आपके अंदर कुछ भी करे के काबिलियत हे। ये काबिलियत ला हासिल करे के लिए आप मन ला तीन चीज चाहिए, जो हे माइंडसेट, मोटिवेशन अउ मेथड। त आवो जाने के कोशिश करथन। लेखक जिम क्विक जब क्लास केजी में रहिस हे, त ओखर साथ एक खतरनाक दुर्घटना हो गे। जिम क्विक क्लास में अपन बेंच से गिर गे रहिस हे, जेखर वजह से ओखर सिर पे बहुत गहरा चोट आइस। लेखक के दिमाग डैमेज हो गे रहिस हवय, जेखर वजह से जिम क्विक अपन स्कूल लाइफ में बहुत स्ट्रगल करना पड़िस। वह कुछ याद नहीं रख पात रहिस हे, अच्छा से फोकस नहीं कर पात रहिस हवय। ओखर टीचर मन ओला टूटा हुआ दिमाग वाला लड़का कह के बुलात रहिस हे, जेखर वजह से जिम ये मान ले रहिस हे कि ओखर ब्रेन डैमेज हो गे अउ वो ह बाकी लइका मन जैसे पढ़ नहीं पात रहिस हवय। लेकिन ओखर मानना रहिस हवय कि अपन मेंटल एबिलिटी ला स्ट्रॉन्ग करके क्लास के बाकी लइका के लेवल तक पहुंचे जा सकत हे। एखर लिए ओला अपन ब्रेन ला ट्रेनिंग करना होही, जिम ला अपन लर्निंग स्किल ला बढ़ाना होही, काबर कि जिम पहली से ही अपन क्लास के लइका मन से पीछे रहिस हवय। जिम ह बुक्स पढ़ना शुरू करिस अउ नवा नवा टेक्निक्स अप्लाई करके जिम ह बुक्स रीडिंग से अपन दिमाग के ट्रू पोटेंशियल ला अनलॉक करिस। 16 साल के उम्र तक जिम तो ठीक से पढ़ नहीं पात रहिस हवय, लेकिन 30 साल के बाद जिम ह हर हफ्ता एक बुक पढ़ के खत्म कर देत रहिस हवय। आज हमन लिमिटलेस बुक से कुछ ऐसे लेसन जानबो, जेखर से हमन लर्निंग एबिलिटी ला बढ़ा पाबो और बहुत कम समय में बहुत कुछ सीख पाबो। फास्टर, जेखर उपयोग से आप जल्दी से कुछ भी सीख सकत हव। एफ मीन्स होथे फॉरगेट, मतलब हमर आसपास जो डिस्ट्रैक्शन रहिथे ओला भूलना है। ए मीन्स होथे एक्ट, मतलब अपन लक्ष्य के प्रति काम करना है। एस मीन्स होथे स्टेटस, मतलब सक्सेसफुल अगर होना है त हर वक्त सक्सेसफुल वाला माइंडसेट होना उतना ही जरूरी है। टी मीन्स होथे टीच, खुद भी सीखना है अउ दूसर ला भी सिखाना है। ई मतलब होथे इंटर। बहुत से लोगन मन अपन दिनचर्या में इम्पोर्टेंट चीज करे के बारे में सोचथे, लेकिन खुद के ग्रोथ के लिए समय निकाल नहीं पाए। Are means होथे रिव्यू। यदि आप मन ला अपन सीखे हुए चीज ला भूले से बचना चाहत हव, त आप मन ला बार बार वो चीज ला रिपीट करना है। आप मन ला एक निश्चित समय के बाद फिर से ओला पढ़ना है। हमर ध्यान केंद्रित करे के क्षमता 10 से 40 मिनट के बीच होथे। एमा जो भी हमन सीखथन, ओखर लगभग 50% जो 1 घंटा में अउ 70% 24 घंटा में भूले के चांसेस रहिथे। ओकर सेती रिपीट करना बहुत जरूरी है। पहला है लिमिटलेस माइंडसेट, मतलब एमा लेखक ह 4 3 2 1 टेक्निक बताए है। 4 मिनट के लिए टाइमर सेट करना है। पढ़े के लिए एक आसान कोई किताब खोल लेना है अउ शब्द ला पढ़त समय मतलब रेखांकित करे के लिए अपन उंगली के उपयोग करत हुए एक आरामदायक गति से पढ़ना शुरू करना है। जब 4 मिनट के बाद टाइमर समाप्त हो जाए, त वो बिंदु ला चिन्हित कर लेना है। जब 3 मिनट के लिए टाइमर समाप्त हो जाए, तो 2 मिनट के लिए ऐसे ही करना है, फिर 1 मिनट के लिए। ये 4 3 2 1 टेक्निक के अभ्यास करे के बाद किताब ला फिर से 4 मिनट के लिए आराम से गति से पढ़ना है। ऐसे करे से बहुत कुछ चीज हमर दिमाग में रही और हमन बहुत लंबे समय तक वो चीज ला याद रख पाबो। अब कोई भी हमला काम करना है या फिर सीखना है, तो ये कुछ सवाल खुद से पूछना है, जैसे मोला खुद में कितना विश्वास है, मैं कोई काम करे में कितना सक्षम हूँ, मैं अतीत में का हासिल करे हूँ और मोर लिए का संभव है। ये प्रश्न हमला मोटिवेट रखे के लिए काफी है और जीवन में कुछ बेहतर करे के लिए। अब दूसरा है लिमिटलेस मोटिवेशन, मतलब आपके उद्देश्य, आपके ऊर्जा और आपके छोटे से कदम काफी है आप ला मोटिवेट रखे के लिए। अब तीसरा है लिमिटलेस मेथड, मतलब एक व्यक्ति ला एक विचार दो, आप ओखर दिन ला बेहतर बना सकत हव, लेकिन एक व्यक्ति ला पढ़ना सिखा दो, वो अपन पूरा जीवन ला बेहतर बना सकत है। जय जोहार।